Good morning. Magahi पान चैनल पे अपना सबके एक बार फिर स्वागत है। आज हम शांति निकेतन, विश्व प्रसिद्ध जगह है, रविन्द्रनाथ टैगोर की यूनिवर्सिटी यहाँ पे है, विश्व भारती नाम के। ओकरे आसपास एक सोनाझुरी के जंगल है, यहीं बगल में ख्वाई हाट लगा है, बहुत प्रसिद्ध है। सैटरडे संडे के मेला लगा है, हर सैटरडे संडे हजारों लोग आवा है। तो ओकर पहले एक सोनाझुरी जंगल है, वही सोनाझुरी जंगल में ही सुबह सुबह अली है घूमेला। तो अपने सबके देखावेला चाहिए कि शांति निकेतन में काची काची है, जरा लोग देखेला आवा है। ओकरा में एक ये भी बहुत प्रसिद्ध है सोनाझुरी का जंगल, वही सोनाझुरी जंगल के बीच में खड़ा ही है, अपना सबके देखावेला चाहिए। और अपने सब देखथिन, अगर अपने सबके पसंद आवे ये वीडियो तो हमारे प्रयास रहते कि आगे से हम ऐसा ऐसा जगह जो है जहाँ भी देश भर में या बाहर में जा पा ही है, वहाँ से हम अपने सबके बीच में लैबे, ताकि अपन मगही भाषा भाषी सब लोग भाई बहन लोग हथिन, अभिभावक सब हथिन, उनका के जो है देश देश और विदेश में जो बाहर में जो चीज़ है ओकर बारे में छोटा छोटा जानकारी देवल जा सका है। ये जो जंगल है ये बहुत बड़ा जंगल ना है, ऐसा ना है कि बहुत हेक्टेयर में फैलल है, बहुत छोटा सा जंगल है। आसपास में और भी बहुत सारा जंगल है यहाँ पे शांति निकेतन में, इलाम बाजार के जंगल है और भी जगह है जहाँ पे थोड़ा थोड़ा जंगल यहाँ पे पावल जाए आसपास में, दुर्गापुर रोड में या बर्धमान वाले रास्ते पे। और ये जो बीरभूम इलाका है, बेसिकली बीरभूम इलाका में आवा है शांति निकेतन बोलपुर एक जगह, स्टेशन के नाम बोलपुर शांति निकेतन है। वहीं शांति निकेतन जो है बोलपुर से थोड़ा हटके एक जगह है जहाँ प्राकृतिक वातावरण जो है बहुत ज़्यादा है। और ये जगह जानल जा है अपन प्राकृतिक ये के लिए ही, सुंदरता के लिए ही। और यहाँ आसपास यहीं बगल में अपने के अगर आगे जाके देखा पैती हल तो एक नहर बह रही है, ओकरा में पानी रहा है और खूब पानी रहा है अभी के दिनों में, खासकर गर्मी में थोड़ा सूख जाए, लेकिन ये जब ठंडा हुआ है अक्टूबर के महीना, सितंबर अक्टूबर के, तब से ओकरा में पानी भर जा है और जनवरी फरवरी मार्च तक वो पानी रहा है। और बहुत लोग आवा है उसको ओकरा देखेला और बहुत मज़ा करा है। यही जो है वो अपने जो ये नहर देख रहे थी है, वही जो है ख्वाई के नहर है, जरा में पानी जो है सितंबर से लेके मार्च तक बनल रहा है। और पानी लगातार जो है अपने देख रहे थे ओकरा में एक फ्लो है, फ्लो बनल रहा है। और एक देखेला जो है दूर दूर से लोग आवा है, एकर किनारे जो है लोग बैठा है, पिकनिक करा है, शूटिंग वूटिंग भी चलता ही रहा है। तो अपने दूर दूर तक देख रहे थे ना तो अपने के पानी नज़र आ रहा होत। और पीछे जो है जंगली इलाका ही है सब जगह। अपने पीछे जो है लाल बांध के दर्रा है, उधर पानी रहा है काफ़ी सारा। और ये जो सड़क है, ये सड़क जो है जा रहे है। तो ये जगह जो है, खासकर इस जगह के बारे में बात करी हम सोनाझुरी जंगल के बारे में आजकल, तो सोनाझुरी जंगल जो है आजकल पिकनिक और फिल्म की शूटिंग के लिए बहुत प्रसिद्ध है। अपने अगर बांग्ला गाना सुनथिन, वीडियो जो होवा है बनावल जाए गाना के वीडियो या फिल्म सिनेमा बांग्ला, तो ओकरा में अब कई बार देखथिन कि ये जंगल जो है अपने के दिखाई पड़ती बैकग्राउंड में, क्योंकि बहुत सारा चीज़ जो है म्यूजिक वीडियो के शूटिंग, फिल्म के शूटिंग इन जंगल में होवा है। जैसे अपने सबके हालिया अपने सबके कह रही हल कि यहाँ पे जो है शूटिंग इस लोकेशन पे लगातार जारी रहा है, कुछ ना कुछ चलता ही रहा है। तो देखिए सड़क के किनारे जो है शूटिंग अभी चल रही है, सुबह सुबह के समय है, दिन भर में तो पता ना और कितना ज़्यादा शूटिंग होता है, क्योंकि जगह बहुत फेमस है, बंगाल के लोग देखना चाहे तो लोग शूटिंग करे वाला इस जगह पे जरूर आके शूटिंग वूटिंग करा है। और ये पीछे में वो सोनाझुरी के जंगल है, जरा कर अंदर में हम घुमा रहे अपने सबके। टूरिस्ट अट्रैक्शन है। आपने अपने जो है अगर हमारे पीछे में देखथिन अगर अपने तो देख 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 सकथिन कि पीछे पुलिस के बोर्ड लगल है, जहाँ पे कार इधर नहीं लाना है और ये सब, ताकि ये जंगल के बचावल जा सके। कई तरह के प्रयास जो है सरकार द्वारा भी कैल जा रहे है यहाँ टूरिज्म के विकास करेला, और ओकरे में जो है ये जंगल के बचाव भी, संरक्षण भी है। पीछे देखते हैं दूर दूर तक ये जो मेरे पीछे जो अथी जा रहा है हमारे पीछे, ओकरे पार जाके जो ये जंगल के पार जो हरा आपको ग्रीन वाइट वाइट पेड़ दिख रहा हो, उजल उजला उजला, ओकर पीछे जो है ख्वाई है। ख्वाई एक छोटा सा दर्रा है नदी के, और उस दर्रा के उस पार जो है, अब तो इस पार भी हाट लगा है सैटरडे संडे के। कोशिश करबै कि अगर आज शाम में हमारा थोड़ा वक्त रहे तो अपने सबके वो हाट भी दिखाइए। अभी तो कोरोना के चलते बहुत ज़्यादा भीड़ ना है, लेकिन आम तौर पे आप अपना मान के चलते हैं कि 10 से 15 हज़ार लोग जो है हर सैटरडे संडे को जो है 15-15 हज़ार लोग जो है, 20 हज़ार लोग जो है ज़रूर ही हाट में घूमे आवा है। तरह तरह का जो है चीज़ जो है ख़रीदा है और अपना अपन घर खुशी खुशी जा है। और ओकरा में जो है एक बड़ी सबसे बड़ी खासियत यह है कि क्राफ्ट की चीज़ ओकरा में बिका है, कपड़ा, ज्वेलरी, लोकल जो ट्रेड लो आर्टिसन लोग है वही बनावा है ओकरा सब कुछ। साड़ी है और जो भी कपड़ा, तरह तरह के कपड़ा है, कुर्ता है, पैजामा है, वो बनावल जा है और वही वो बेचल जा है इस मार्केट में। कोई बड़ा दुकान ना है, जो आर्टिसन लोग जो खुद अपना सामान बनावा है वही ला के वहाँ पे बेचा है। सबसे बड़ा खासियत तो करे ही है। तो बस यहाँ से थोड़ा ही दूर अपने मानते हैं कि 300 से 500 मीटर दूर जो है वो ख्वाई हाट है और ये सोनाझुरी के जंगल है। तो ये ख्वाई वाला रास्ता है जो सोनाझुरी से अले है और यही रास्ता पे जो है देख रहे थे अपने नहर है, उधर सड़क है, लोग आ जा रहे हैं। और ये जो है ख्वाई हाट है, अपने देख रहे थे नहीं कि पुलिस स्टेशन बूथ यहाँ पे बनल है सोनाझुरी हाट नाम के। अपना के अगर हम बोर्ड दिखाइए तो ये समझ में आते पुलिस असिस्टेंट बूथ सोनाझुरी हाट। एकरे सोनाझुरी हाट, एकरे जो है ख्वाई हाट भी बोलल जा है। ये वो इलाका है, ये सब कलाकृति जो है स्थापित कल गए है। जो लोग आवा है यहाँ रहा ये उसके लिए मचान बनावल गए है सरकार के तरफ से, जरा में शेड में वो बैठ सका है। अपने देखते सुबह सुबह जो है यहाँ पे मेला लगे के तैयारी शुरू हो गए है। आर्टिसन लोग अपन अपन सामान लेके आ रहे हैं और बहुत अंदर तक ही है। जहाँ से हम दिखा रहे हैं यहाँ से कम जो है 800-900 मीटर अंदर तक जो है वो जंगल जंगल है। ओकरे में ये मेला लगा है। हाट बोलल जा है, एकरा हाट बोलल जा है, मेला बोलल जा है। सोनाझुरी हाट, ख्वाई हाट के नाम से ही जानल जा है। लोग आर्टिसन लोग आ गए, आवन शुरू कर दिल गए है और अपन अपन सामान के साथ सजा रहे है। चूँकि कोविड के समय है तो जाहिर सी बात है मेला वैसा ना चल रहा है, हाट वैसा ना लग रहा है जैसे कि पहले लगा है। लेकिन फिर भी बहुत सारा लोग अभी भी जो है दुर्गा पूजा की छुट्टी आ गए है, तो दुर्गा पूजा की छुट्टी के चलते जो है बहुत सारा लोग आ रहे हैं और अपन अपन खरीदारी भी कर रहे हैं। घूमने के भी मौका मिल जाए लोग के घूमे सबके, क्योंकि बंगाली कम्युनिटी जो है ओकरा में एक चीज़ बहुत अच्छा है कि ओकरा घूमे के बहुत शौक है। वो गरीब से गरीब आदमी भी जो है साल में एक बार घूमे ज़रूर निकला है और कहीं ना कहीं जा है। तो ये अच्छा बात है, लोगों के नया नया चीज़ देखे के, जाने के, सुने के मौका मिला गया है। घूमे से बहुत फ़ायदा हुआ है। चीन में तो कहावतों है कि आदमी जो है 1 किलोमीटर पढ़े ओकरा से अच्छा है कि 1 किलोमीटर जो है वो घूमे, ओकरा में ज़्यादा नॉलेज मिला 1 किलोमीटर घूमे से। तो यही है ये सुबह सुबह के सोनाझुरी हाट, सोना ख्वाई हाट जेकर तस्वीर अपने सबके साथ साथ दिखा दे रही है ताकि वीडियो में अपना के चर्चा के लिए हल कभी मौका मिलती तो शाम में आके जरूर हम एक स्पेशल वीडियो बनाई भाई कि हाट कितना बड़ा हो भाई, अपने आपको देखा देखे से समझ में आती है, अभी वीडियो से देख के समझ में ना आ रहा है। सुबह सुबह इधर आवे आवल होले तो हम सोचली कि अपना सबके एक से एगो छोटा सा परिचय जो है करवावल जाए। अपने यहाँ से 500 मीटर अगर आगे उस तरफ चल जेथिन हमारे राइट में तो अपने उधर जो है रोड जा रहे हैं मेन रोड शांति निकेतन बोलपुर वाला, और इधर जो है ये सोनाझुरी हाट वाला रास्ता है जो इधर ले है, और आगे एक में ख्वाई हाट लगा है, और फिर आगे जो है आगे और जंगल है, गांव है, बल्लभपुर गांव है इधर, ये वो आदिवासी का गांव है जेकर बीच में ये सोनाझुरी जंगल के किनारे पे वो आदिवासी गांव बसल है। तो ये आदिवासी अंचल जैसे हम बोल रही है कि बीरभूम जो है लाल माटी की जगह मानल जाए और ये आदिवासियों की जगह मानल जाए। बेसिकली जो है मूल निवासी आदिवासी लोग यहाँ पहले बसल हलथिन और उनके अंदर ही जगह हली, बाद में बाहरी लोग और बाहर से दूसरे लोग आके यहाँ बसलथिन है सब और अपन अपन काम धंधा में यहाँ जुटल हथिन। यूनिवर्सिटी भी यहाँ जो है 1901 में पहली बार जो है पाठभवन से शुरू हो। खैर ओकर बारे में विस्तार से बाद में बताइए, वो अलग मसला है, लेकिन अपने के मोटा मोटी समझे के ये है कि बीरभूम जो है आदिवासियों की जगह है और आदिवासी जो है बीरभूम, बांकुड़ा, पुरुलिया ये 3 जिला है आसपास के जो बिल्कुल आदिवासी डोमिनेटेड एक ज़माने में जिला हल है। अब तो बाहर के लोग यहाँ बहुत बस गए हैं आके। तो और ये जंगली इलाका है, बिल्कुल ज़्यादा से ज़्यादा जंगल यहाँ पे है। उनका जीवन भी जो है बिल्कुल अलग है आम आदमी सबसे, जो मुख्यधारा के लोग जरा हम कहे से उनका जीवन अभी भी अलग है काफ़ी हद तक, उनका संस्कार, उनका ये। तो ये छोटा सा अपने सबके बीच में आज लेके लिए है ये सोनाझुरी के जंगल के बारे में अपने सबके बता रही है। ये सोनाझुरी के जंगल ही है, बहुत प्रसिद्ध है, बहुत लोग एकरा देखे ला आवा है, शूटिंग होवा है, पिकनिक होवा है। अभी अगर सुबह सुबह के बात है, अगर अपने यहाँ 10-11 बजे के बाद अथिन तो यहाँ पे काफ़ी लोग अपने के मिल जती घूमते हुए। तो उम्मीद करिए कि अपने सबके अच्छा लगल हो वीडियो, छोटा सा प्रयास अपना सबके बीच में तरह तरह की चीज़ लावे के प्रयास रहती मगही पान चैनल पे, ताकि अपन मगही भाई भाषा भाषी लोग भाई बहन सब जो हैं अलग अलग जगह से चीज़ से परिचित भी होते जथिन, और जे खुद ना आ रहा है या कल के आवेला चाहथिन शांति निकेतन तो उनका पता रहे कि भाई यहाँ पे जाके काका देखे के है, क्या क्या करे के है। तो नमस्ते आप सबके, बहुत बहुत।